पापा। बोलो शंकर भगवान की जय हो। बड़ा विचित्र तक होगे। जतकी शिक्षा बढ़त हे, ततकी मूर्खता तको बढ़त हे। जतकी शिक्षा बढ़त हे, ततकी मर्यादा हा घटत हे। हमन का सोचथन? हाँ, शिक्षा के स्तर भारी बढ़ा, शिक्षा, अरे शिक्षा च बढ़े ल का होही? मर्यादा धीरे धीरे घटत। हाँ? सास ससुर के आगू में बहू कुर्सी में नी बइठे पहिली। सास ससुर हे ना, त ओकर बहू कुर्सी में नी बइठे आगू में, "अई टार दई, हमर ससुर खड़े।" अब मर्यादा घट गे, अब ससुर उच कर खड़े हे, अब बहू सोफा में बइठ के वो रिमोट के बटन ल चपकत हे, हे नी? घटत हे नी मर्यादा? हाँ? तब बड़ा विचित्र विचित्र तक बोहासिन हे आज के दुनिया। एक झन गरीबिन डोकरी रहय, गरीबिन डोकरी, निचट गरीबिन। अब एक ठन लइका ओकर बेटा, तो दूसरा घर बूता करे दाई, अतका गरीबिन, काकरो बर्तन मांजे, काकरो झाड़ू पोछा, काकरो कपड़ा लत्ता, काकरो दार चाउर ला निमार दे। अब मिले तेमे जिए खाए, अब ओतका मेहनत कर करके अपन बेटा ल पढ़ाइस दाई। अब बेटा पढ़ लिख के होशियार, नौकरी लग गे, साहब बन गे। गरीबिन के मेहनत रंग लइस, ओकर बेटा साहब बन गे। का बन गे? जोर से गोठियाय का, वो मोला नी सुनाइस का? साहब बन गे गरीबिन के बेटा। अब साहब बन के ड्यूटी में गिस, ती डहन ले मेम साहब ले आनिस। देखे, गरीबिन ह पढ़ा लिखा के कुटिया पिसिया करके ओला साहब बनाइस, अब वो साहब बनिस ते ह मेम साहब ले आनिस। अब वो मेम साहब लानिस ते ह आड़ी के काड़ी नी करे। डोकरी च लिपे बारे, डोकरी च पानी लाने, डोकरी च आगी बारे, डोकरी च बासा, डोकरी सारी बुता ल डोकरी च करे। अब ओकर बेटा दिन भर दफ्तर में रहय, का जाने वो। अब आय तब ओकर गोसानिन मस्त दे दे खाय ला, हाँ मस्त बना हे, अच्छा से, अच्छा हे मोर बाई का। वो दिन भर रहिबे नी करे। एक दिन के बाद ओकर पति ऑफिस ले जल्दी आ गे। अब ऑफिस ले जल्दी आइस त का देखिस, कनिहा नव गे ते डोकरी हा, सियनहिन हा झाड़ू मारत रहा। ओकर बेटा देखिस, ओकर दई हा झाड़ू मारत हे, कनिहा नव गे तभो ले। ओकर बाई हा उही सोफा म बइठ के ओ थोथना ल टेकाय, चपकई के मारे ओकर बटन खोदरा हो गे रिमोट के। वो कतको घर के रिमोट ल देखबे, नंबर वंबर सब मिटा जाय रथे। वो दिन भर चपकत रहिबे त काला चिन्ह, खोदरा हो गे बटन। हैं? अब वो रिमोट ल धरे हे अउ सीरियल ल देखत हे। छोकरा पीला सोचिस, हे भगवान, आज मोला पता चलिस कि मैं जाथों त हम सारी काम ल मोर दाई करथे। धिक्कार हे मोर असन बेटा ला, कतका मेहनत करके, त्याग करके, तपस्या करके मोला साहब बनाइस। अब मोर रहत ले मोर महतारी दुख पात। अब वो टीवी देखत हे, त नवा नवा लाने रहे तेला रट ले केहे ल तक नी सका। नवा शादी करके लाने तेला पल्ला भाग भुगा जाही त। अब्बड़ फुलोय लागथे तको कत। हाँ, नवा नवा लाने रही ना, अब्बड़ मया देखाथे। हाँ, कई ठन जोड़ी में दिखथे। हाँ, बिन मंगाए ओकर बर कहीं कुछु लानते रही। हाँ, ताकि ये खुश रहय, मस्त रहय। हाँ, अउ जुन्नाथे तहन सब छूट जाथे। वो छोकरा पीला देखिस कि मोर माता झाड़ू मारत हे, अउ बाई टीवी देखत। तब का युक्ति करिस ओ, दिमाग लगे, इसने डायरेक्ट जाके ओला गारी दूं, वो नाराज हो जाही, वो रेंग दिही। तब युक्ति आइस, बेग ल मढ़ाइस, दाई, काय बेटा, बाहरी ल दे, मैं बाहरहूं किहिस। बाहरी ल दे, मैं बाहरहूं। डोकरी कथे, ते छोकरा पीला हमार रहत ले कइसे बाहरबे बेटा? देख, छोकरी पीला के रहत ले छोकरा बाहरी धरही त नी फबे नी, नी फबे। घरे म कहि देथे, हाँ। कोन तोला बहारे ल किहिस रे? अतके झन माईलोगन मन नी बहारी रे। जेकर काम तिही ल शोभा दे। बोलो शंकर भगवान की जय हो। ओकर बेटा बाहरी ल मांगत हे, दे मोला दे दाई, मोर रहत ले तोला झाड़ू मारे के जरूरत नहीं हे, ते मोला पढ़ाए हस, लिखाए हस, अतका बड़ जन्मा के बड़े करे हस, अतका मोला पदवी दे हस, मोर रहत ले ते बाहर, दे बाहरी। त दे बाहरी ल काबर कहत हे? ओकर सोच अलग हे बेटा के। दाई कर ले बाहरी ल मांगहूं, अउ मैं बाहरे के चालू करहूं, तहन मोला बाहरा देख के वो टीवी वाली ह आही। अउ दे जी, मैं बहारहूं कही। ये सोच के छोकरा अपन दई ल बाहरी ल मांगे, दे न दाई बाहरी ल, मैं बहारहूं। ते कइसे बहारबे रे? हमर छोकरी पीला रहत ले ते कइसे बहारबे? इकर दूनों झन में बाहरी बर, दे न, ते कइसे कर देत? त उही करे टीवी देखत हे, तेला ओकर धारावाहिक समझ नी आत रहा। इकर चिल्लई के मारे वो। दे न वो। ते कइसे करथस गा? त ये टीवी देखइया भड़क गे। चुप रहो ना। काय कहत हे ते समझ नी आत हे तुम्हर मन के। अब काबर तुमन झिकातानी होत हो? बाहरी बात मैं फैसला कर देत हों, तुमन चुपचाप रहो। ते तहूं बहारहूं कथस, तहूं बहारहूं कथस। त वो छोकरी बइठे बइठे सोफा ल का किहिस, एक दिन ते बहारबे, एक दिन तोर दई बहारही किहिस। लेकिन बाप के बेटी सोफा ले नी उठिस। का काम के उसने बहू? शादी होके चल दे, मतलब वो घर ह तोर ए, अउ वो घर ला संवारना तोर काम, सजाना तोर काम, वो घर के हित चाहना तोर काम। काबर? अब इही हे तोर जीवन। इहिचे त मइके ले डोली अउ ससुरे ले अर्थी निकले कथे। ये हिंदुस्तान के परंपरा, भारतीय।